मर गे साले ला। एती कागज ला, एती, एती कागज। का बताओं रे? देखो। का हो गे? एमे पर्चा में आगे का? ये देख भाई, तुमन का करत हव, कइसे करत हव, तेला मैं का जानहूँ? मैं हा एक ठन पोंगा जानथंव, जेला रात का हमर इहाँ बहू हा साग बना रहिस, अतका कन भरे रहे। एक ठन पोंगा पंचायत में बंधा रहिस, तेला बेंदरा मन कुदक के साले टोर डरिन, फोर डरिन। हाँ, अउ का पोंगा ल जानबे, अउ का पोंगा ल जानबे ते, हाँ? हैं? जिंदगी भर तो चलही तो, समझे? ये खेत के पर्चा पोंगा दादा, पटवारी आए हे। अउ पटवारी चल दिही त फेर खेत से ले कर देबो। देख बाबू, मैं तोला एक शब्द बोले ना, हम शब्द बोले, कोनो दिन तोर बुता तियारे हों गा? आहा, अभी तो आरती उतारा सकत ना, अभी तो आरती उतारा सकत ना। तो दिमाग खराब हो जाथे ना कि पटवारी, पटवारी चल दिही। अब ये तो ना, ये तो दिमाग खराब करत गा। मैं का करे हूँ, पता? तो ओमेर के का झोला, ओमेर का करे? मतलब नहीं तो निकाले, खुदे रखे, खुदे धर। आय, खुदे, खुदे, और मुँह ले तो। हाँ। हाँ। हैं? देखे, इही बुता भर बाचे रहिस। धर ले। ए, ये का चिल्लाथो का? तुमन सब झन एकदम टाय टाय चिल्लाथो। वाह करे बातचीत ह जाथे तुंहर। या हते मोर पर्चा पोंगा कहाँ हे? मैं का जानहूँ पर्चा पोंगा बेटा, सुनत हस? पटवारी आय। अउ आज पर्चा पोंगा नइ लेगहूँ त मोला रईपुर जाए लागही, तेले भल बता तो। कइसे करूँ मैं? बड़ा ढंग के ये सब चीज ला तुमन जानो का? मोला एक ठन जरूरी बात हे। मोला 50 रुपया दे दे, मैं थोड़ा काम से जाऊँ। 50 रुपया? हाँ। 50 रुपया? का 50 रुपया कथा बेटा, सब जायदाद तो तोर हे गा, 50 रुपया। जायदाद ह का हे, चाबो, अभी 50 रुपया कहा हूँ, तेला नहीं दे सकता हूँ। अभी नहीं है ना। नहीं धरे हूँ। 50 रुपया मोला दे दे। देवय नहीं बेटा, तोर बाप हा। तो कहाँ ले पाहूँ? दे बाबा, 50 रुपया हे, दे ना। मैं साला चलानी बर मारा सा, साला मर जाएगा। अउ तो कुल का था रे? मैं चलानी बर मत तरसा था नहीं यहाँ। बड़ा ढंग के का, मोल एकदम गरीब गरीब आदमी मन कर 50, 60, 70 रुपया धर के घूमत रथे। सब मोला खवाथे पियाथे का, मैं ह साले का घर में जनम ले डारे हूँ। क्या बात रे लइका, 50 रुपया दे देते त का हो जाती? नहीं धरे हवे। बैंक में जमा हे, सब ओकरे नाम में जमा हे, तो जमा हे मोर नाम में जमा कर दो भैया। 100-50 रुपया नहीं दे सकत रहे? अरे नहीं धरे, भगवान कसम, अभी डेट में नहीं धरे हूँ, नहीं धरे हूँ। 50 रुपया बर मोर लइका, एके झन तो लइका हम। एके झन, वइसे कहिथे, हट। यार, सिरपुर गे रहे 9 दिन, सब मजा आ गे ना? एकदम का झमाझम प्रोग्राम रहिस भाई। पर यार, वो खर्चा करबे नहीं करे यार। कोन, वो सेवक? हाँ, हाँ, सेवक हे। अरे? आए दिन हमी मन ला लूटत रथे, हमीच मन खर्चा करथन दोनों कोई। बात तो सही कहथस। अब फिर हमर मन के बर बिहाव होगे। बिल्कुल, बिल्कुल। परिवार ला पोसबो, कोला पोसबो? कोला पोसबो, सही बात हे। फिर एक दिमाग लगा, ओला लूटबो कइसे तेला बता। तो टूरी कब काम आही? अच्छा, हाँ यार। अब ओकर बर तो गणित में खेल हूँ। बिल्कुल। पैसा पार्टी हे। जा, ते टकरा जाबे। ए, एतिया। एतिया। हाँ, एतिया। सेवक! मोरे चुप रहा। ए बेटा, अरे याद रे। अरे याद रे। ये कहाँ रे? अरे याद रे। चिल्ला ना। दे 50 रुपये। ये मसूर भरा हे। 25 रुपये के होई जाए। एक बेच भोसड़ी के, जा। जा। जा बेच दे। जा ना, मैं तो कहा था रे। काय कराइगा किधर? लेना होगे। अरे, का खाना के चाल नहीं देते? अरे भाई के ना कतेक लगे जाबे? ते मोरेच कपड़ा ल पहिर के खिंचाथस भाई, जब देखबे तब। हमन के कपड़ा बढ़िया लागथे। स्टाइल मारे बर। तोला ना लड़का जनम धरना रहिसे। फोकट बन के आ गे। ले ना, होगे, अब जा। जा, चल। आ जाओ। नी जास? ले त हमन जात हन, हमन घूमे ल जात हन। चल। हाय, फोटो बढ़िया बढ़िया आ गया आज तो। ला गा बाबा, खवा। वो आत होई त मैं जो तुही मन ला दे सकत हूँ। नहीं, नहीं, हमन देबो जी, दे। हाँ, ले ठीक है तो भाई, वैसे में। अरे यार, का बात है? का खुशी में खात यार? अरे, हमन खर्चा करबो, टेंशन नहीं ले। तुम का? का हुआ, काकर खुशी में? अरे, खुशी नहीं यार, तुम बाबा, एक ठो मिठाई दे। ओकरे खुशी है। एक ठो मिठाई दे। अच्छा, गर्लफ्रेंड? हाँ, ए, दे, दे, तोर बर गर्लफ्रेंड सेटिंग करे, तेकर चक्कर में मैं पार्टी देत हूँ आज, उठा, उठा, अरे वाह यार। अरे, क्या हमन उठाबो, नहीं ना। हाँ। अरे, क्या बात है, आप टिकट में आप तो। लेकिन एक ठन सही में आज समझ आइस मोला। हाँ। मोर बाप ला मैं हा काली केहेंव, बाबू मोर बर एक ठन स्प्लेंडर ले दे केहेंव ना। भाई, वो आनाकानी कर दिस यार, मोला शक होत यार, तुमन बोलथो। काबर लिही, ते ओरिजिनल थोड़ी हस। सौतेला हस ना। त तोला धर के लाहे। ओरिजिनल रहितेस ना, त तोर बाबू तोला प्यार करतिस, तोला पैसा देतिस, अउ तोला गाड़ी लेके देतिस, अउ तोला स्कूल भी भेजतिस इंग्लिश मीडियम अच्छा वाला। हमन ला देख, कतेक पढ़े ले देख, ट्रैक सूट पहिन के घूमथन। अब एला कतका समझाबे यार? ले, पैसा दे देबे। अरे यार, भगवान कसम, मोर करा एको पैसा नहीं। एकर नाम से सामान ला नहीं तो भाई। बोला, मैं सामान नहीं तो एकर नाम से। अरे दादा, तो ये पहली दे हे मोला। माँ कसम, मोर करा एको पैसा नहीं है। नहीं, नहीं, तुम मोर सामान रख दे भैया। अरे, तो मैं खा जा रहा हूँ भाई। वैसे बोलते नहीं का? अरे, तो मैं नहीं, नहीं, मोला कोई अरे, मैं गाँव छोड़े भागत यार। नहीं, मैं गाँव छोड़े भागत। अरे यार, बड़ा विचित्र हो तुम ना यार। तो मैं देहूँगा कैसे नहीं? अरे, अरे, कैसे हो गया? कैसे हो गया? कैसे हो गया? छोड़ दे, क्या हो गया? यहाँ सामान लेके गए, आज तक पैसा नहीं दे। अउ अभी दू झन लड़का ल आने रहिस बइठारे मन माने खवा दिस, वो लड़का मन ल खेद दिस सब। ये पैसा बर एती वेती करत फेर। अइसन कंजूस घर के मन ल जीना नहीं चाहिए, बाप बेटा नहीं होय। ए ले गा, मैं गरीब हूँ तभो मैं पैसा लेत हूँ। ए ले, हाँ, घर अउ खवा देबे एला। अब दे रहे तो बेटी एला छोड़ देती सन्ना में, छोड़बे च नहीं करते मैं। अउ खवा दे एला अच्छा से। जा तो मैं नहीं बात करूँ एकर से। घर ले जा, तहूँ जा, अउ एकर ठड़े मत रह, जा। अउ काय करबे कर। भाई के जा। अउ यार, साले मोर बापे वाजिब में सौत बेटा हूँ का यार सबके? समझ नहीं आथे। साले सब एक एक रिबी रिबी तरसत यार, 5 पैसा बर। चल बेटा, भात। काय भात खाओ? चल रे। यहू बचा लो, मैं कनिक तोरे बर चिल्लाथे रे तोर बाबू। का मोर बर चिल्लाथे वो? उसने 6 महीना हो गए इस कुर्ता फुल पैंट ला पहिरत हूँ। ये दे। तोरे बर चिल्लाथे रे। एक झन बेटा हरस रे। चल। का एके झन बेटा? चल, नहीं। मोला तो सुन ना, मैं एक ठन आज बाबा घलो हे तब पूछत हूँ। मैं तुम्हार सगे बेटा होथों नहीं हूँ? सगे बेटा हरस रे। मोला तो यकीन नहीं है। कोन किहिसे? अरे मैं जानथों हूँ सबला। ते अपन काम कर डारे ना, जा मैं खाए बनात हूँ, जा। ले आ जा। जा जी, जा, तुम्हारे घर के खाना खा ले, जा। ये सेवक, ये दे आज बिजली बिल पटा दे बेटा, आखिरी है। ये 500 पैसा है। आखिरी देख, ये देख, तभे तो मोर माथा खराब। अतका दिन का करत रहे? अभी ये जो लइका खाए पिए नहीं या बिजली बिल पटा दे, एला पटा दे, अउ कहीं छोट बहुत ख्याल करे करते, खाए तो नहीं खाए। चुप ना यार, अब भाई के, एला कामेच करवाना है ना, मैं जात हूँ। वो बीच में भांजरी पार देथस गा कनिक में। एला पानी दी ओखर माता भी हा, खाता खान देते, अइसने का दिन खा लेता। का हो तुम्हारा आँख नहीं खाई, तो नान नान भर एकदम लगे रहता। हाँ, मैं खा लेती हूँ। अभी सूत जाबे, सूत के उठबे, अउ भर लेबे। यार, मोर यहाँ बाबू एकदम दिमाग खराब करथे। साले कुछ खर्चा पे पैसा मांगहूँ दे नहीं, अउ बिजली बिल में 500 दे, बिजली बिल पटा जाना है। इतनी मोर यार दोस्त संग में मिलना है। अच्छा, दुकान में है मतलब, आज मैं बनात हूँ ये वाला। 500 पटा दे हस यार तेहा। रुक कंजूस, अभी ओकर पैसा भर के आत हूँ मैं। हैं? तो 1 रुपया ओकर जेब से निकले नहीं। हमन तो ओला पटाही कि हमन छोड़ के आए रहेन। कब निकलही ओकर हाथ से पैसा? साला रईस घर के ओकरे बर तो हरे का? घर के अब्बड़ पैसा वाला है। खीसा ले एको रुपया निकले नहीं का? सबो निकलही, काबर टेंशन लेथस? अब कब निकलही, नहीं पता, का ओकर पैसा लगही। अरे भाई, चुप रहो, दावत है। चल खा। अरे, अरे, क्या बात यार, बढ़िया मस्त खा यार। ए भैया, 1 किलो दे। दे दे ओला। सुन ना, मेडिकल से मोला दवाई लेना है, मैं दवाई लेके आत हूँ ना, चल हमन जाबो दोनों कोई। ठीक। मैं लेके आत हूँ ला। हाँ, यहाँ नहीं मिले दवाई, हाँ? हाँ, घर पर दवाई है। ठीक है? हाँ। हाँ, हाँ, ठीक। चल। अच्छा, वो एक ना, मोला एकदम जरूरी काम है। घर ले आ, तुरंत 2 मिनट में आ। हाँ, हो गया। आज उल्लू बनाए साले, पूरा पैसा पटारी न मैं खात हूँ। अभी मस्त नया गाड़ी लॉन्च होए, गाड़ी लेवाना तो सियान ला जी। अरे, बुलेट आए तेरा का? हाँ, बुलेट आए, बुलेट। अरे, ओला वो दिन देखे के रहिस बाबू ह गा। देखी ना, वो दिन कार, दरअसल हमन कार लेबो कि बाबू, बाबू ओला दिस। तब कार ला देख के आहन, वो दिन तो आईफोन ला घलोक देख के आएगा। बड़ा मस्त निकले है, अच्छा अच्छा गाड़ी बनाए हैं बुलेट मन। ए, बाबू भी मोला ना आए माए काम क्या देते। अब देख लिया, मोला बिजली बिल पटा भेजत हे, बता, बिजली बिल पटा जाहूँ। अरे ठीक हे, महूँ ल बिजली बिल पटा जाना हे ना। काय? चल, कोन दिही एकर? का के? एकर पैसा तो संगवारी मन सब खाए तेकर जी। 500 रुपये बनत हे। एकर पैसा नहीं दे हो मन? नहीं दे, फ्री में थोरे आए भैया, दे ते पैसा दे। अरे यार, ये पैसा नहीं दे। कोन दे हे? अरे, माँ कसम, ले न भाई, बाद में दे दूँ मैं। नहीं बने भैया, दे तो बिजली बिल वाला पैसा दे मोला। अरे यार। बतात रहे मांग के तो सियान ला। अरे बिजली काट दी भाई। काट दे तो मैं काय करों जी, उधारी थोरे दूँ भैया। अरे यार, माँ कसम, ये मन ले ना, ये कर कोई घलोक नहीं आ सके। दे जान वाला भैया, दे, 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 वो पैसा दे। भाई, काय? सुन ना, आज मोर बात ल एक ठन मान जाबे भाई, हाँ। तो पाँव परत हूँ भाई। का बात? सुन ना, हाँ, मानबे तब बताहूँ। अब मानहूँ ना, प्लीज, बता। प्लीज, हाँ। तोर पाँव परत दाई, तोर पाँव परत, हाँ, मान जा। बता, बता बेटा, का बात हे? मोर संगवारी कहात रिहिस दुकान वाला हे। हाँ। अभी नवा बुलेट आए हे कथे दाई। हाँ। हाँ, प्लीज, प्लीज दाई, लेवा दे न दाई। हाँ, ले तोर बाबू ल आवन दे। नहीं, नहीं, ते बाबू आही त ओकरे तहन चल देथस ना। नहीं जाओं ना। काय मोहनी खवाए हे वो, ओकरे ऊपर चल देथस सब एकदम। वाह रे। हाँ, अब का? बोलत हों, तोर बाबू आही त ले दिही। Oh, no। नहीं, नहीं, त अभी हाँ कर देथस, रात भर होथे त सब ला भुला जाथस। नहीं भुला। नहीं, नहीं, नहीं। नहीं। है वो। आओ। त बला न त बाबू। बबा कहाँ हे? ए, बबा को। Oh, no। बबा। ए, बबा। का हो गे रे? बबा। बबा। का हो गे? आना, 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 आना। एक ठन ना, ओ, ये बता दिस दीपक भैया हे, दुकान वाला। नवा बुलेट आए हे कथे बबा, तोर पाँव परत हों बबा, तोर पाँव परत हों, देवा दे न बबा। कस रे सेवक? हैं? लेकिन तोर समझाए रहेंव मैं, वो मोबाइल अउ फटफटी के चक्कर में वो एक झन लइका वो जो झपा के मर गे कइसे, त कइसे बुलेटे, बुलेट, बुलेटे, एमा बुलेट हे तो ढीला हो गे का रे? सबे झन थोड़े हो जी वइसने। ले देवा एक ठन लइका बर, अतेक कहात हे त। एक ठन गाड़ी नहीं ले के सको। नहीं, लेबो भाई, काबर नहीं लेबो का? हाँ, त लेवा दे। कहा तो हे बेटा ला। अब मैं अब कहे हँव, एक दिन कहे हँव सुराज ला। हाँ। एक ही झिन बेटा हे का, अब एक चीज हे, ओकरे चे, ओकरे चे, इसे कहात भरत, बुलेट लगे दिखे के, त ओकर दिमाग में का आ गे हे, जिहाँ मैं लड़की देखे हँव, तिहाँ मांगहूँ सेवक बर। अब ओमन खुद फटफटी देने वाला हे। हम नहीं करन का? हम काकरो ऊपर विश्वास, हमला अभी फटफटी चाहिए, बुलेट। बुलाओ कहाँ, बेटा? कहाँ, जान, दाई बलाने हाँ, ले, मैं बलावत हूँ बेटा, हाँ। चल तो बलावा बाबू हे ना, चल। ए दे, आ गे। सुराज, ए सुराज। ओए। बोला ना। कइसे बोलती बंद हो गे? एकर संगी संगवारी मन में सही में सब झन में फटफटी हे बेटा। अउ एक ठन ले देते कसम का। लेकिन महूँ सियान हो गे हँव, तबियत खराब होथे, तहाँ बइला गाड़ी में फांद के मोल जोर के देखथे, त फटफटी में चल देथे महूँ। लेबे त नहीं लेवस, बता। मतलब सब तुमन एके ग्रुप हो गे हो, नहीं? एके ग्रुप नहीं होए हन। लइका शौक नहीं लागे का? आज तो ज्यादा गोठियात हस, ज्यादा नहीं होत तोर गोठ। मैं काय गोठियात हूँ, मोला शौक नहीं होय मोर बेटा बर फटफटी लेके। त काबर नहीं लेवत हस? नहीं लों। काबर नहीं ले? नहीं लों, नहीं लों। कहाँ दे, कहाँ लेबे? मैं समझ गया तोर बात ला। वाजिब में ना ते मोला गोद ले हस। मैं तोर बेटा हों नहीं, तुम्हारा औलाद नहीं हों। सुन डोकरा, तुम हाथ का बले, सुन लो, का बोलती सब सुने हो। मोर फटफटी ले बर तुमन इनकार करथो ना, तो मैं वाजिब में तुम्हारा बेटा नहीं हों। मोर हर चीज ला ते कैंसिल करथस, बात करथस। अच्छा। आओ। आज तो सही औकात ला दिखा देते हैं रे। काय मोर औकात यार, मोर घर तो नहीं होय। ना मोर घर नहीं होय, ना मोर जमीन जायदाद नहीं होय, ना मोर माँ बाप नहीं होय। रुक, रुक। बाबा तुम्हें। खा लो, तुम्हार जमीन जायदाद ला सब। नहीं बोला है। जा ले, हम नहीं ले। का बारी काय नहीं करूँ यार, सब मोर यार दोस्त मन बोलथे। ठीक है बेटा, तो यार दोस्त बोला तो है। पढ़ेस ना? काकर नाम है यहाँ? ये काकर नाम में नहीं है। तोरे नाम में जमीन है सब रे। 10 लाख रुपया जमीन का है, पैसा काकर नाम है? मैं कुछ नहीं जानों बोला। नहीं रिसाव। मैं नहीं जानों, मोर बर फटफटी चाहिए। हाँ, ओ ली, मैं बोला। सुन ना। ले ना, एक ठो फटफटी दे देगा, आएगा। ए सेवक। Oh no। सेवक। अरे बाबू। हाँ, वो कहि दे ना, लेहूँ कहि दे। ते काकर संग किंजरथस रे सेवक, मैं अपन आँखी में देखे रे। संजू, oh no। Ajay, ये दुनों हमर गांव के लपरहा चटरहा। ताश उही मन खेलत हे, गांजा उही मन पियत हे, दारू उही मन पियत हे, रंग रंग के गुटखा भरत हे। हाँ? हैं? तेकर संगत ले बचाए बर ये सब उदिम ल करत हन बेटा। त तें मुंह फुलो लेबे, मैं तुंहर लइका होते नहीं, त ऐसे होती। हाँ, सब तो हम गलत हन ओकर बर का। सब गलत हन। अउ सुनबे, देखबे, ये देख, ये दे, 50 लाख पैसा काकर नाम हे तेला देख, देख ले गा। नानकन लइका नो हरस बेटा, बड़े जन हस, समझे कर कहीं चीज ला। सब ला समझथन का हमन ह? बात तो हिच हे, मैं समझ गया हूँ। मोला सब झन कथे तिसनेच हे। नो हे रे, नो हे बेटा, वइसने कहीं। तो उसने नहीं होतिस ना, त मोर, मैं जे कथों तेला लेतेव। हाँ, वो लोफर मन संग बने किंजर, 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 बढ़िया हे। ये दे। अउ ले भाई जी, तोर बुलेट उलेट हा? अच्छा, वो दीपक दुकान के पैसा पटाए जी वो दिन के। सुना। काय हो गया? बोल ना। खाओगे? अच्छा, इही मन हरे मोर लइका ल भड़कावत हे। ओला काय पूछत? मोला पूछ। काय? ए ह ना, मोर किहिस कि मैं ना बुलेट लेने वाला हूँ, मार्केट में नवा बुलेट आए हे, हमन के। साले। काबर मारथस गा? वो हा लेहूँ नहीं के, तुमन भड़कावत हव दूनों झन। बुलेट लेवा रे, वैसे करेंगे रे, ऐसे करेंगे रे। हमन नहीं भड़कान गा। कहानी भड़कात हस, कहानी भड़कात हस ते, हैं? हमन नहीं के आन। ए, ये सुन। Oh no! ये छट्ठी में आए रहते हैं। नहीं आए। हैं? नहीं आए। त कैसे ये ला मैं गोदनामा लेहूँ कहिथे हम और भड़का काबर बोले जानथो? हमन तुंहर सबो झन के मुंह सुनत रहथन कि वो टूरा मन गांजा पीथे, वो टूरा मन बीड़ी पीथे, वो टूरा मन हा गुटखा भरथे, त दारू पीथे। हमन ला कोन दिन देखे हो दारू पियत? हमन ला जतका पन हमर बाहिर में बदनाम, ततका पन हमर घर में बदनाम, हम पी के नहीं जाना मा। ना तुम गुटखा सुपारी नहीं खाना मा। वाह रे, वाह रे, बीड़ी के वाह रे, वाह, नहीं देख, हम आंखें मूंद के नहीं तन गली में। आंगनबाड़ी में देखेंव रे, आंगनबाड़ी में तुमन ला। कास करत मंझनिया, सरी मंझनिया। हैं? Oh no! दीपो गधी हे गा, सबो झन मिल के खेलत रहेन तेना। दीपो गधी नो हे गा, तुमन हमला गधा समझत हव। Oh shit! Oh shit! ये मोर लइका पीछू का? आ जा तू बिरबिन से सड़ा तो। ए? बिल ला मैं भरे हों एक दिन तो। कब भरे रहे? पूछो ला। Oh no! तोर बेटा खाथे दुकान में उधारी, अउ हमन बिल ला भरथन। हमन कहाँ ले पात होबो पैसा? अच्छा, अच्छा, उही अच्छा। ताजुअल, उही ताजुअल पैसा ले। का बिगाड़े घात तुहरे बाबू। आज 3 दिन होगे मोर लइका खाना नहीं खाए। काला खाही? दुकान में हमन खा देथन त जाके। एला देना बे। खाऊ ला खाथे। हमर संग खेलथे, हमर संग जाके खाथे। तोर बेटा के गलती नहीं देखस। अबे, तुम भागो नहीं रे। हम जात हन हम। चल वो। चल भाग, भाग। पर बेटा के गलती नहीं देखे। देखे, देखे तोर संगवारी मन ला, ये तोर संगवारी, न बड़े न छोटे के कोई लिहाज नहीं। अइसन के ते संगत हरे। सेवक, हमन तोर बिना जी सकबो बेटा? हैं? वो बाप सही कथे, ओकर लइका बर नावा बुलेट ले दिस। हाँ, हाँ। अब वो जाके ट्रक में झपा गे, मर गे। अब हमन तोर बिना जी सकथन? ते पैसा के अस बेटा, बचपन से कतका पैसा लगा के हमन तोला आज देखत हन बेटा, अउ ते गलत समझथस। देख, देख, भगवान कसम कहत, ये सब चीज मैं तोर नाम कर दे, मोर नाम ला कटवा दे बेटा। ये मरे के बाद ना ते कुछ भी कर लेबे, कुछ भी कर लेबे, लेकिन जियत भर तो मैं ये चीज होन नहीं दो। तोर बाबू सही कहाथे बेटा, एक झन लइका हे समझ, समझे कर कहीं। एक जगह संगत से गुण आत है, संगत से गुण जात। कैसे संगत करबे बेटा, उसके तोर बुद्धि होई। ओकर संगत है। माफ कर दे बाबूजी मोला, माफ कर देबे बाबा, माफ कर देबे दाई, माफ करहू संगवारी हो। मोर बाबा कथे कि संगत से गुण आत हे अउ संगत से गुण जात हे, है ना? ऐसे संगत करो जेमे जिंदगी बन जाए, ऐसे संगत करो संगवारी हो।